शुरू भइल अब राजनीति रेड़ी ठेला ढाबा पर। शुरू भइल अब राजनीति रेड़ी ठेला ढाबा पर। विपक्ष दबाव बनावे लागल सीएम जोगी बाबा पर। शुरू भइल अब राजनीति रेड़ी ठेला ढाबा पर। विपक्ष दबाव बनावे लागल सीएम जोगी बाबा पर। विरोधी कहे देश के अब बदलता संविधान। विरोधी कहे देश के अब बदलता संविधान। जोगी कहे नाम बदल के काहे चली दुकान। घनश्याम होखे इमरान होखे या होखे गुफरान। नाम पता जरूरी बा पहचान। अपने नाम पता पर सौभे खोले दुकान। अपने नाम पता पर सौभे खोले दुकान। यूपी के सीएम के ई है बा फरमान। एक्शन शुरू होते ही नाम पता बदलाए लागल। कितने ढाबा मालिक लो बाप दादा चिल्लाए लागल। नाम बदल के भेष बदल के करत रहे लुटाई। नाम बदल के भेष बदल के करत रहे लुटाई। सगरो पोल खुल गईल आ गईल सच्चाई। शिव गणेश भोले के नाम पर होखे खूब कमाई। शिव गणेश भोले के नाम पर होखे खूब कमाई। धोखाधड़ी बहुत भइल अब और न चली भाई। कांवड़ यात्रा शुरू बा गूंजता जयकार। कांवड़ यात्रा शुरू बा गूंजता जयकार। कांवड़ियन के रक्षा खातिर सख्त भइल सरकार। खान पान शुद्ध रहे शुद्ध मिले दुकान। खान पान शुद्ध रहे शुद्ध मिले दुकान। नेम प्लेट जरूरी बा छिड़ गईल घाम आसान। सुप्रीम कोर्ट में मामला गईल शुरू भइल सुनवाई। सुप्रीम कोर्ट में मामला गईल शुरू भइल सुनवाई। नेम प्लेट पर फिलहाल रोक लागल। अब आगे का होई देखल जाई। भाईचारा बनल रहो बनल रहे व्यवहार। भाईचारा बनल रहो बनल रहे व्यवहार। केहू केहू के धर्म के साथे ना करे खिलवाड़। केहू केहू के धर्म के साथे ना करे खिलवाड़। केहू केहू के धर्म के साथे ना करे खिलवाड़।